कृष्ण हरी जय जय राम। बोलो राम। चाल जोडी चाल राम। हरी जय जय राम। या। हरी जय जय राम। एक राम अनंत नाम, घटे घटे मा घनश्यामा। साधु संत कीजे ध्यान, शतकोटि रामायण। बोल बेटा बोल। हरे कृष्ण। वा, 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 वा। चाल जोडी। राम हरी जय जय राम। आओ। काई केरोच भजन? हा, हा। राम नाम का तो प्याला पियो, अखिया करजो लाल। अरे भजन कर हरि नाम का, दूर दूर भागे काळ। काळे माईती, हा वा। संकटे माईती, वा रे बाबा। विघ्ने माईती जर जीव बचतो विय। विय, विय। हा? हा, हा। राम नाम की औषधि यारो। खरी नीती से खाये। जो कोई खाए। महारोग पीड़ा हट जाए के लागो। येच नामेती। वा रे वा। कोनी का? हा वा। येच नामेती। तीन युगेर माई नाम रेगो। हा, हा, हा। कर्ता युग, हा वा। त्रेता युग, हा, हा। द्वापर युग आणि कलियुग। अब कलियुगे मा। वा, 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 वा। दीज नाम रेगे, दीज नाम। हा वा। रामकृष्ण मंत्र हा। जपावा सर्व काळ केना केवो। सर्व काळ म्हणजे काय? हा, हा, चालतो जको। सर्व काळ म्हणजे जत्ते ताणी छ। हा, वते लगू नाम अखंड छ। सर्व म्हणजे छ जतलागू व्याप मेलो छ। हा वा। वतलागू वन सर्व कच सर्व। वा रे। सर्व म्हणजे हा वा। संपूर्ण। हा, हा। कोनी का? हा। आणि वो काळेर माई नाम रेगे, एक दी अक्षरेरो। हा वा। आणि एक अढाई अक्षरेरो। कोनी का? वा रे वा। आणि ये नामेती मनक्यारो उद्धार वछ। वछ। जेन वाल्मिक नाम लिदो, हा वा। शतकोटी रामायण लखन चलेगो, हा, हा। रे एवढा खडा नाकन सात रांजणे पाप करगो। वा रे वा। अरे ऊच मनक्या ये नामेती उद्धार वेगो। हा, हा। कारण भजनेर माई, कीर्तनेर माई, हा वा। पोथी पुराणे वरो नाम रेगो, वरो नाम। रेगो। रात्री भली जाणीवरन तुकोबाराया केगो। काई केगो? दिनभर करावे काम। क्षणभर भजावे हरिनाम। सारी दन काबाड कष्ट मेहनत कर। वा रे वा। पण शेवटी जना, हा, आपलो सांजणारो डिनर वेजाव, जेवण वेजाव छ। हा वा। जना रे सेवा भाया, वा वा। ए या जगदंबा, हा, हा। आजेरो कार्य, हा वा। हाई तारा हातेम छ। छ, छ। जना निवांत नींद आव जावच। वा रे वा वा। पण आपण असो छेनी। छेनी, छेनी। कुणी पेलो फेरच। हा वा। मने घणे आवर्जून बला मेलेचो। हा, गळमेते आयची। काई गळम छु रे? मस्त गळम छी नी महाराज। कतरा को? हिशोबेती चले जावानी। का? हा, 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 हा। हॅलो। हा। आरवीला गोरमाटी जते ताणीची एकच भाषा, हा वा। एकच बोली छ, बोली छ। एकच वस्त्र छ। अरे वा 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 वा। बराबर। एकच सण छ, छ। एकच लेंगी छ आणि एकच मेराज। काई गोरमाटीम फरक छ? काई फरक छे? हा? काई फरक छे? कत फरक छ? कती फरक छे? आतच कोनी। हा, हा। कत्ते ताणी जो। जो, जो, जो। जत मार गोरमाटी बंजारा स्थान छ। वा, वा। जत वस्ती छ। हा वा। वत ईज भाषा मळीये। हा वा नी। बराबर। अब कोनी मा पेले फेर छ, दुसरी फेरेम क्यों काई काई अडचणे जो कोनी मा आयचूच वरवासू। हा वा नी, हा वा। करण। हा, हा। जय जय रे। शाबास बेटा। वा, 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 वा। परला किदो जन तेले मैना केवना। हा, बोला। गुरुना मळो मन आदर पद बेटो जन। ए, बोल भिया, बोल। वा भाई वा। परलादेन मळो मन तेले माई नाकेवन। आहा। धुरवेरी रकोशान आडळ पद जागावन। मान पान रामकृष्ण हरी जय जय राम। करण येज नामेती मळो। हवा। करण महात्मा के कि ऐसी बोली बोली यारो। कोई न कवे झूठ। ऐसी जगह पकड़ के बैठ। कोई न कवे उठ के लागो। धुरवेन कोई हला सकेनी, वटाड सकेनी। हाव रे। परलादेन। हा। तेलेम नाक दिने, तेलेमा। वा। हा? हा। आबाल खादे जको कोई बुंदी कच, कोई नुकती केरेच वन। केरेच। कोनी का? हाव नी। आणि कोई गोरमाटीम बुंदा धमसारेच वन। हाव नी, हाव नी। दी तीन वातेच वन नाम भी। बुंदा वस्तू एकच। बुंदा सोपा छ। काई छ? केन सोपा जावच। हाव नी? ओ? हा, हा। वन जर दाळ पिसान लान तेलेम फेके। हावा। अरे काई उपळच रू। हाव नी, हाव नी। पण हाई जीव, हा। हाई जीव, वा। तेलेम जर छोडे विये। छोडे विये। भुंजागो विये नी। आकी निकळ जाणो। हा, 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 हा। हात बळ जाणो। हा, हा। टांग बळ जाणो। वा। पण दक वे जाणो नी। हा, हुरपळा जाणो नी। बालबाका कोनी वियो। आडळ। नाम घेता वाया गेला। ऐसे जगी कोण ऐकिला. कोईच कोनी सांभळे। हावा। नामेरो उपयोगच वियोच। वा। नामेन। हा। भगवंत के पास देर है। लेकिन अंधेरा नहीं के लागो। भगवाने कन उशीर लागी। हा। पण न्याय एक दन मळे सोई। हा, रेनी। कोनी का? हा, सिद्धच होत होत। वत सिद्धच वच। हावा। कारण मनक्या हा। आकळा तोणा। वा, वा। भगवाना पूजनी कत छ। हा। जर मनक्या दुसरेर दुःखेर माई सामिल वेतो हुये, हा। वर दुःख वेटन लेर सहनशक्ती जर वर माई हुये। जाणलो भगवान वतच छ महाराज। हाव नी? धुंडेर गरज छेनी। छेनी। पण आपण आसो छ। हा, हा। फलाण्यार खेत निकळोच को तो आते ती ससरो फोन लगाडत जमाईन। हा, हा। जमाई। लागरेच काई? कोनी? हा, हा। आप काळे सालेम मार कनेर निकळ रोच, हा? हा, हा, हा। आळगावळो छू कचू। वा, वा, वा। देख बोलेर भाषा। हा, वा। मार कनेर निकळ रोच कच, म आळगावळो छू। लागती लाख आणि एकांदी लाख रुपया रकाड कस। हाव नी, हाव नी। लियाळो छू केनी। हा, आळगावळो छू। आळगावळो छू कचू। हा एक नवीनच भाषा आहे। हा एक नवीनच भाषा। वा, वा, वा। आणि उजी कच म केरो जको वात। हा। दुसऱ्यान केनी झणको मत। वा, वा, वा। हाई एक कतीला आहे। हाव नी, हाव नी। झणक मत कस दुसऱ्यान। हावा। हा? हा। कवडा पेच गोरमाटीम छ रे। हा, पेच छ। खरं? वा। ये नामेर साधन कर, नामेर साधन। तुझा मत रे मनी माझ्या। तुझा मत रे मनी माझ्या। मत रे मनी माझ्या। मत रे मनी माझ्या। तुझा मत रे मनी माझ्या। तुझा मत रे मनी माझ्या। तुझा मत रे मनी माझ्या। अरे भाई वा। तुझा मत रे मनी माझ्या। काय केरोच भजन? आहे। गुता मत रे मनी। माया जाळी। गुता मत रे जीवडे। माया जाळी। अभंगे माईर वाच। हावा। नको नको मना। गुंतू माया जाळ। काळ आला जवळी। एक सवया। काळाची उडी। पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा। माये बाप। हो, छडावाळाची। हावा। कोनी का? वा। असे 5 वर्ष रेगे। वेगे। 5 वर्षेर माई से हायनूच खादे का? हावा। एकांदार कोई पामणचारीन रेगो विये। विये, विये। कोई कसे कसे तरीका तरीकार वाते छे। हाव नी। कोनी का? वा। से हायनू भळ जाया करेन भरोसो। छेनी महाराज। छेनी। हा। ये जागे हमेन आमंत्रित किदे मनन हमारे ज्ञानेश्वर महाराजेन। कोणी? विठ्ठल महाराजेन। अरे कोनी रे? ज्ञानेश्वर महाराज आवतो आवतो रद वेगो। हा। म काले लोगो आवनी के दिनो ना अचानक आवगो टपकगो। तू तो इकडून ससे राहायची। एकेर मांडवा बाळन दुसरे झोपडा बराबर करूची। आवनी ओवडी रे बळगो। गुता मत रे मनी। गुता मत रे मनी। तोरा धरायनी सजने बापायारी। सजने बापायारी। गुता मत रे मनी। गुता मत रे मनी। भाई री जोडी। भाई री जोडी। आसू करिये धर्मेरी जोडा जोडी। धर्मेरी तारी जोडी। भाई छडाव कोनी। कोनी। भेन छडाईनी। छडाईनी। जेर भरोसे आपरो जीवन छ। हा, हा, कोई छडाईनी बापू। जेन अर्धांगिनी केरेच, अर्धांगिनी कळच का? हाव नी। अर्धांगिनी केन केणो? सेन कळच नी। घरेवाळीन। हाव नी। हा? हा। केनी फोन आयो जी। हाव नी। हॅलो। पुजगे काई तम? पुजगे काई मनचा तांड्यांत? हाव नी। पण एवढी तिकच मा खाल दो। हा, हा। भेना समाळन परबाती आजो कचू। वा, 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 वा। अन जना, हा, खोका माईर बोका वडिये नी। वा, वा, वा। जना मातो कुटकुटन रोया। पण पडे पडेन करचू, पडे पडे। पण वटान माई फेक दळू, एके मिनिटेम घर गाठी तो गनियाच मत कीजो। वो पडे जन पडे, पण तू हेट पड जाईस तो हम के जीवे पड्या। हाव नी, तू मत पडेस महाराज। हा। से सुखेर सोबती छ। बराबर। से सुखेर सोबती छ। दुखेम कोई छे। छेनी। सुख के तो सब साथी। दुख में है ना कोई। दुख में जो साई है। वो सबसे ऊंचा रहे के लागो। सेती मोट चीज समज लेरो। हाव नी। कोनी का? बराबर। आपणे सारू वर स्वतःरो काम धंदो, हा, घरदारेरो आवडा जिवाळा छोडन जर संकटेम एक रात कोनी दी राते जर रेतो हुया, हाव नी। वन समजेरो खरो दोस्त छ। वा, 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 वा। वन समजेरो खरो मार शेजारी छ। शेजारी छ। वन समजेरो खरो मार टांडेवाळो छ। वा, वा, वा। ये तो काईक लोक असे छ। हा। कुक मत जा। मत के साथे ना। हमार टांडेम जो केस दूचू नी। आपणे तांडेर के। हमार टांडेम। हा। हानुज भंडारेर पट्टी मांगेन गे। गे, गे, गे। मन काय कच, गणेश महाराज। हाव नी। तू आय तो जरा फरक पडच के लागो। हा, हा, हा। लोक 10 रुपया देर, 20 रुपया देर, जरा बोलेची चाल। हा, चाल। अरे मग मत रे मारणार काम छ, कोनी चाल के ला। चाल के लागो। 8-10 जणा गे। गे, गे। असो एक चिकट मारवाडी रे, वा, वा, 15 एकर खेत, हा, वा। दी छोरा मास्तर, वा। अन खेतेमा वावडी, बोर, शेन, ढोर, बळद आचो रे। अन तांडेर सेंटरेम डबल मजली घर छ ओरो। सेंटरेम डबल मजली घर छ। तो कोण के लागो तो अतरी कोण? हा, जाय दिन महाराज, जाय दिन। चलगो मा? हा, वा। अन मन देखलेन आंघोळीन जारो। जारो, जारो। वा, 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 गणेश महाराज। हा, आवगो। राम राम। आजो कनाई ना आळो, काय देवेर पगे पडी के लागो मारा आंगळे। हा, वा। बोडीन कच विमल। हा, हा। बाज घाल। घाल। ये काय दाडी आवाळा छ का? हाव नी। कु फुगारो हमेन मालम छ। हाव नी। ये काय दाडी आवाळा छ का? येंदून ले जारो चणार झाडे पु। हा? चणार झाडे ले जारो ऊपर। चणार झाडे भूप कर। हाव, हा। मन कच कनाई आवाळा छ के? हाव नी। सालेर 12 महिना माहिती एकांद बार पट्टी मांगेन आवाळा छ, काय घर खावाळा छ काय? हाव नी, हाव। बाल बच्चान खरा, सारी टांडेवाळेन खरावाळा छ। हाव। बेटा चा मेल द। मेल द। वो आंघोळी करन आव जेतुडी वर बोडी चा मेल दिनी, सात आठ जणांन चा परा नाको, बेसगो। हाव। कोनी? हा। कर्रे जको आचो कर्रे जको लागो। मस्त कर्रे जको लागो। म तमेन मानरो छु भा के लागो 2 वर्षेती। हाव। मस्त करो के लागो, पण जरा दाळेम नूण कमी पड जारो के लागो। हा, हा, नूण नाकते जाओ के लागो। चाकन जरा देखते जाओ के लागो। हाव। ठीक छ, आपका दाळ बदला नाक्या, मको दुसरो काही बणावा। हाव। काढे बुकन वर हातेम दिने। दिने। मार देते हातेम काय रेगो छ, आब छिचारू हातेम छ, 11 रुपया लको के लागो। मस्त लको के लागो। हाव नी? अब 11 रुपयान कटाई जारो बीडीरो। 1 घंटा घाल दिनो। 1 घंटा चा परान घाल दिनो, शेजारी हेतो जको उठन खेते निकळ चले गो। हम वतच तलडारे। वा, वा, वा। वो हेगो तो हेगो। हा। जाय दे। हा। जे हिये जको मास्तरे कंती लेला, मको यो डोकरा नामेती 11 लकना। लकना को। मस्त हानू भंडारो हेगो सारी दाडो। हा। सारी दाडो खंडी भरे ढोर चरान बळद बांधना मेलो वाघ। वा, वा, वा। हात पग धोना मेलो न धोतीर खोळो काढे नाही, धोती चढा मेलो न ऊंचो खोळे। हा, वा। अन उते। टाइमेरो बंधन छ, टाइमेरे बंधने वैभवी। वाह। सेज 5-10, 5-10 मिनिट सेहेन बोलेवाळ छा। हा, हा। महात्मा केगे, मज पामरासी काय थोरपण पायचे वान पाय बरी। बराबर। तमारो दास, तमारो सेवक, हा। शेर चरणेन वेगी सेवा, एकांदी शब्द अंग पाच वेगो विये माफ करियो, आशा व्यक्त करन कार्यक्रमेन ये जागे थांबूचू। वाह। आळो लागो रे। हाव। एरो आशीर्वाद लेताणी तांडेर नायक कारभारी डायसाणे, हा। तरुण मित्र मंडळ, गोरदावा लष्कर, नाने मोठे सेन सर्वप्रथम विठ्ठल महाराज, जय सेवालाल। जय सेवालाल। का हमार मनचा तांडा एक आनंदेरो आज दन महाराज। हाव नी, हाव। ये संत शिरोमणी सेवा भायार जे आज सप्ताह निमित्त कार्यक्रम लेम आये। वाह। हमार जोडी माई परशुराम महाराज, हमार गणेश महाराज, उनरू सुंदर विचार व्यक्त कीदे। हाव नी, हाव नी। मज पामराशी काय थोरपण। पायी जवान पायी बरी। पायी जवान पायी बरी। अब म काई घणो मोटो भजन्या छेनी। हा, कोनी नी। हा। हो। म काई घणो काई लको होयो मनक्या छेनी। आहा। म काई घणो वाचो कोनी। आहा। म काई घणो पढो कोनी। कोनी नी। फक्त यूं यूं हात हलाव करू छु। हाव। मुंडी हलाव करू छु। लोक बलाय लगे। लोक बलायन लगे। वा, वा। मस्त बोलच भा। हाव नी। काई आहे नी। हाव। विद्वान दुकान छ। हाव नी। मोठी मोठी गाडी छ। छनी। हा, जना हमार सुरुवातीन कोईतरी महाराज, परसराम महाराज के लागो। हाव। का, मोठी गाडीच के लागो, डुगा डुगा हमार तीन चाके रिक्षाच के लागो। तीन चाके रिक्षाच के लागो। काई लक्झरी रांग निकळ जावच के लागो। हाव। क्यों? क्यों? हा, हा। हाव। आप मोठी दुकान छ महाराज, देखा मजपाम राशी काय धरून पाहिजे, पाहिजे। पाहिजे बरी। महाराज। हाव। 10,000 चपलू छ। हाव। 10,000. छनी। चपलू छ। हाव। पण पगेम खलच। पगेम खलच महाराज। 1 रुपया टिकली छ। हाव। याडी भेनेर माथेप खलच। वा, वा, वा। ई किंमत छ। छनी। जो म काई की तरी किंमत आणत म पगेर चपले समान छु। हाव। म विद्वान छेनी। कोनी नी। हो काई टाइम ढेर छी पेरे भाईयो। हा। आज तांडे संपूर्ण तांडेवाळ नगरी जमा वेगे। वारी। कोई सप्ताह बेटे वेरे। हाव। आबाल देख रे कोईतरी साटार का गाडी भर रे। हाव नी, हाव नी। भगम काई संकट नी, वेला माई बंजारा समाजे माई सारी काई छ। हा, जे जेर कामेन जारेच महाराज। ओरे माई संत शिरोमणी सेवा जन्मेन आयो। हाव। करतानी बंजारा समाज कत्तरी बाटी खंगी बाटी लगा दिनो। वा, वा, वा। भगवान नी चीज कळी। हा, कळी रे। करतानी। हाव। सेवा भायान ध्यान करा। वा। आणि भजनेन सुरुवात करा। हाव नी। सेवालाल भगवान की जय। सती सामंत बा की जय। हे वसंतरावजी नाईक की जय। फतेह रामराव महाराज की जय। ईश्वर भगवान की जय। लक्ष्मण चैतन्य बापू की जय। योगानंद बाबा की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। वाह। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। वाह। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। वाह। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल। हाँ। करम रे भाईयो। वा रे वा। बंजारा समाजेम सेती मोटो संत। आओ। सेती मोटो भगवान। भगवान। राम नामे साम, राम नाम छ, सारी काई देव छ, पंढरी विठ्या छ, सारी काई छ, नांदेड भगवान वे कोई भी है। आओ छ रे। 33 कोटी देव जन्म लिदे भी है। वा रे वा। ज्या कुळी जन्म घ्यावा। हा, त्या कुळाचा उद्धार त्या कुळाचा उद्धार करावा। वा रे वा। बंजारा समाजे माई। आओ। सेती मोटो संत। हावे। सेती मोटो भगवान। भगवान। सेती मोटो साधु। हावे। देवेरो देव। देव। स्वामीरो स्वामी। वाह। जगेरो मालक। हावे। संत शिरोमणी सेवा भाया। ओर साई देव छेनी रे गोरमाटी। ओर साई बंजारा समाजेन देव छेनी। वा, वा, वा। हा, आणि ओर कार्यक्रम छ करतानी बेरे भाईयो। आओ। सर्व पाया छेनी ओर बिना। छेनी। हा। वा, वा। संत शिरोश, आओ। हा। म प्रत्येक वणा कूचू। वा रे। प्रत्येक जाग कूचू। हावनी। बंजारा समाजे माई। वा। जगेर याडी। हा। ध्यान देन सांभळो। वा, वा। जगेर याडी। हा। जगेर जगत जननी। जननी। आदिमाया शक्ती। आओ। ते जगदंबा कही जावच। वा रे वा। गोरमाटी छोराला लागच। वा, वा, वा। खानदानेर गोरमाटी छ आपण। देखल। मालम छ? हाव। ओ खानदानेर। वो खानदानेर छा रे। आता सोपा छ काई? हा, कोनी नी। जे देवी जगेर याडी जे कही जावच। हाव। एक बंजारा समाजेर भीमा नायकेर छोराला लागच। वा, वा, वा। जेर नाम संत शिरोमणी सेवा भाया। सेवा भाया, वो कुळेर गोरमाटी छा। हाव। करन वा। ई जीवडा अतरा सोपा छेनी। ई जन्म अतरा अनमोल छ। हावे। जेर किंमत वेनी। वेनी, वे वाळो कोनी रे। हा, म कनाई मारे एक नेम छ महाराज। हावे। म कनाई गणपतीन ध्यान करोनी। देखल। हा। हावे। म कुणसे देवेन ध्यान करोनी। हा, सेवा भायान बलाली देवे के सुरू कार्य। मारो एक देव छ। हावे। वन ध्यान करू छु। वा, वा। मन मालम छ देव एकच छ। हावे। सत्र जाग जायेर गरज छेनी। काई गरज छेनी। हा। हावे। नाळी नाळी अवतार लिदो। वा, वा। करतानी आपे मा एक सेवा भाया छ। हाव। आवो भजन शिकाय वेतो सेवा भाया। वा रे बाबा। गोरमाटीन। गोरमाटीन। हावे। येर आंग भजन कळो कोनी। हा, कोनी कळो रे। ए बंजारा समाजेन। हा, भजन कोनी कळो महाराज। एक डोंगर खोळाम रेवाळो समाज रही। हाव। ए समाजेन माडी कना घड। वा, वा, वा। ए समाजेन हवेली कना घड। ए चड्डीम रेवाळो समाज। ए समाजेन अतरा मोटो का, पण एक काईतरी उपकार मोटो लागो। वा, वा, वा। संत ई वाजा वजायो रे। वा, वा, वा। जना आपण कळ रोज करता, वन हाक। जना आपण वजारे छ महाराज। वन हाक मारा हाक। मारे। जय सेवालाल बोले रे। अरे जय सेवालाल बोले रे। ए जय सेवालाल बोले रे। जय सेवालाल बोले रो। वाजा वजाओ चाले रो। वाजा वजाओ। चाले रो। महाराज। वा वा। ए समाजेन म कहा केदनो। हावे। अब म केवाळो छु। हावनी। जे वात मालम छेनी जको मात्र समाजेन मालम करन जायरो। हावनी, केरो छनी वात। हावे। भीमा नायक सेवा भायार वात तो सारी लोक बकरे हो। वा रे वा वा। से लोक केरे आवडा छोरान पाठ वेगी वातो। हावे। हा। वा रे। पण एक गोरमाटी समाजे माई। वा। सेवा भायार बाप जे भीमा नायक कच। आओ। भीमा नायकेर बाप जे रामजी नायक कच। वा, वा, वा। ओर बापे कती कतरा वेला समाजेम पड़े जोर अंत छेनी। वा, वा, वा। हा। देख नी। आपण फक्त सेवा भाया मालम। ए भगवान। आपणेन भीमा नायक मालम। वा रे। पण आपणेन वेला कती जड कती, आपण कतरा वेला पड़े आपणेन अंदाजो छेनी राजा। वा, वा, वा। आणि जे वात केर छ, हाव, तो समाजेन केन जायर छ। वा रे वा। अब कसो महाराज? हावनी। तम जसो कियो असो कार्यक्रम वेवाळ। हाव। हा, हा। वच बराबर कार्यक्रम। कार्यक्रम वच। हावे। लोड लेर छे। आहा। अब महाराज बलाय तो महाराज, महाराज भी तम एकदम टप बला मेले छो। देखला। नामांकित महाराज छ गणेश महाराज। छनी। हा, हा। हावे। अब ओर तबियत अन मार तबियत धरती आसमान फरक छ। वा। माटी डबल जाडो छु। हावे, काई घबरा मत महाराज तू। पाणीरी बाटली कनर लान मेलदी रे, दी बाटली दो एवढी ती। हावे। अतरा मत घबरा तू। आन ओरे माई दुसरो राजी एक स्टेपनी एक महाराज छ। देखला, तीन चाकी रिक्षा। हावे। जेर नाम काई? हा। परसराम महाराज। देखला। म्हणजे आप दी हेगे वो। हा, वेगे। अन म एकलो हेगो। हावे। पण तरी भी दे। ये नीट यागच। हाव। येर खुबी घणी वेगळी। हाव, छनी। कळ छन तो ना सार राते माई। तार खुबी खुबा काढच आजो। हावे। कळच तर थांब। कारण? हावे। का केर छ? हा। तू का रशी देवराज महाराज सांग? वा। अतरा रशी देवर मतारो काय करणार? हा, हा, म्हणजे तार मुचन तार मग घबरा रोजू। हा रे। हा, जरा अतरा रशी हसतो रेणो मन क्या। जीवने माय खळखळ रेणो। हावे। भरोसो, जना महाराज कोनी, भरोसो छेनी। हा, छेनी रे, छेनी। भरोसो छेनी। हाव। करताई। वा, वा। एक म का केदनो? हावे। असो विषय केन जायचं महाराज, महाराज स्टेप तो एकदम जबरदस्त। वा, वा, वा। आणि विषय सेवा भायार एक आपण गोरमाटी काहीतरी वात केन मला महाराज। हाव। वसो वात तमेन केन जायरो जे वात मला घेतलं गाणी वर गरज छ। हावे। गरज छ। हावे। करतानी। काय की? जय सेवालाल बोले। ए भीमारे घरे जन्म लीधो। अरे गोरमाटीरो उद्धार कीधो। ओ भीमारे घरे जन्म लीधो। ओ उद्धार कीधो। अरे जय सेवालाल बोले। अरे जय समाज केरो महाराज। वा रे। सारी समाज केरो। काई के? भीमा नायकेरो घर जन्म लेर कारण काई? काई कारण रा? सेवा भाया वरच घर जन्म का लेनो? हाव। दुसर काई रे काई? दुसर गोरमाटी कोनी वेते काई? दुसर काई न रे काई? हावे। पण भीमा नायक सत्यवादी मनक्या रे, दुसर काई लबाड रे काई? हा, कोनी नी। दुसर लबाड रे काई? हा, हा। भीमा नायकेर घर जन्म लेर कारण काई? हाव। भीमा नायकेर घर जन्म कहा लिदो? कहा लिदो, काई कारण? धर्मणी याडी राणी भीमा नायकेर काई कारण हे भा? हाव। गोरमाटी सारी सारखे। देख नी। और काई कारण विय? हाव नी। मन जसो कहे वसो केन जाव महाराज। हा, कनी, कनी। हा। हावे। मग केदनो का की वर पर काई बोलावो कोनी? हा, कोनी रे। आणि तमार मने तम जर केदने महाराज। वा। हाय नो कोनी, हाय नो? हावे। तो सारी बात आपण जमत वसो काई छे। हा। कर। जमत रे। जमत, जमत। जमा को जमार जो जमा भ्या। पछे? हावे। भीमारे घर जन्म लिदो। हाव। गोरमाटी उद्धार उद्धार किदो। उद्धार करनाको। हावे। वसो संत पुन्हा आणो छेनी। मळेनी रे, मळेनी। हा, जना हावे। घरे माई को। वा। हमार भ्यानेन जना माई रोजन मन कोईतरी केला महाराज। हा। ए बॅनरेप कलागो बोरगाव घनसावंगी नाम लख मेले। हाव, लख मेले जनी। ए बॅनरेप। हावे। बोरगाव घनसावंगी। हा, जालना। जिल्हा जालना। हावे। अन पछ तम कलाव लबाड बोले कलागो। हाव, नाशिकेती कुकाई, ओवडीती कुकाई आय कलागो तम। ओ, काई बात? हावे। तम लबाड बोले कलाव, नाशिक के कलागो। हाव, बराबर छेनी म्हणे। एक दी छपचा, वो रे चुकीर छेनी। हा, खरो छेनी महाराज। तमार माहिती करता के जाऊं? हावे। लबाड कोनी? हा। परभाती 9:30 वाजन घर छोडो छू। हाव, बराबर छेनी। नाशिकेती। हावे। 9:30 वाजन छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जातानी। हाव। मार छोरान वत फी वगैरे भरतानी 1 तास वत लागो शाळाम छोडेन म्हणा। हावे। आणि वन छोडतानी एवढी आयो। एवढी आयो छू। हावे। तो हाई टाइम हेवच। देख नी। मार बोरगाम घनसावंगी बरोबर। हावे। मार माहिती करता। हाव। जालना जिल्हा माई। हावे। वत मारो जन्म हियो। जन्म तार ओर गडी मिलीच वत महाराज। तार तांडे माई। हाव नी, से केवण लागच नी। ए, ओर गिर मत कर। पछ काई केवण लागच बस? वत मार जन्म हिदो। जन्म वियो। आणि मार आईर दूध पितो तो मा। वा रे वा। वैर 7 वर्ष, 5 वर्ष रोजना। हावे। वो टाइमेन हम नाशिके माई। देख नी। शिर्डी साईबाबार आंग। हाव। म्हणजे पत्तो ध्यान दो। हा, से शिर्डी साईबाबार आंग। हावे। ब्रह्मगिरीर बाजून। वा। सप्तशृंगीर खालेती। हाव। आणि नाशिकेर वरेती। वा। सती माता सामदार गोरमाटी ठाणो छ। हाव छनी। बंजारा समाजेरो। हाव, छ रे। देव। हावे। सेवा भायार नंतर। वा। सती माता सामदार बंजारार देव वटांगणी क्षेत्रेमा वत रेन छू मन वतेती आयो छू। हावनी, हावनी। बोरगाम वात बरोबर। वा रे। हल्ली मुकान वतच। हाव, छनी। केनी वाटे हानू कोयच भाकर। हाव। लबाड छेई जा। हा, दी घर छ महाराज। दी घर छ तारे भी महाराज। करण। हावे। सेवा भाया ध्यान का करेरो? हावे। और का तेरो भीमार घर जन्म लिदो। हा, गोरमाटीरो उद्धार किदो। निर्गुण तू निराकार। सेवा भाया ध्यान किदे? हाव, बला लिदे। अब हायनो रे दाई भारी। हाव। वा, वा, वा। हात जोडू छू, काई घोळ मत कर हात्या। बस, वत जोज मत वाकड़ा तू अब। हाव, एक नंबरच बना दिनो आप खेळ। अब राईट बना दिनो, काईच मत कर। बस। सिस्टीम भारी छ। धन्य के हमार भैया ना। उगच हार घालेच काय वागडा ना। हाव। सिस्टीम वाळे। असो। हा। जेर करता आयचा बरे भाईयो। वा रे। की सेवा भाया नाम काई छ बा। वा, वा। सेवा भाया चीज काई छ। काई छ। वळकाणी गेले, वळका लोक वळख लिदे। हाव नी, हाव। सेवा भाया हटवाव करन केदनो। हाव, क्यों रे? जेरो नाम बरे भाईयो। हावे। संत शिरोमणी रामराव बापू। वा। जगेरो भगवान। भगवान। आतानी चलेगो, लोक कोई वळके वळख लिदे, जेन तार जेन तार लिदो। तार लिदो। हा। हाव। पछे? वळखेवाळ वळख लिदे वन। ये समाजेन कणाई भक्ती चीज कळी कोनी। कोनी कळी रे। एम कोई बुजुर्ग लोक ये बुडे। वा। वयोवृद्ध। छनी। ये लोक काई कर? हा। ये लोक काई कर? काई? समाजेम जा टाइम बरे भाईयो। हाव। चोको पुरते ते चोको। वा रे वा, पुरते ते चोको। नायकण काई कर? हावे। नायकण। हा। जागा लिप नाक। देख नी। नायकण जागा लिप नाक। हाव। नायक चोको पुर नाक। वा रे। चोको पुरताय माई जयेर लोटा मेल द। हा, मेल the. देखो भक्ती बंजारा। हाव। जयेर लोटा। मेल the. माहिती एक डोळी मेल the. हाव, लिंबेर। लिंबेर। वा, वा। आणि लिंबेर डोळी आणि चोको पुरताय निसर्गेर पूजा करा समाज बंजारा समाज महाराज। वा, वा, वा। जेर खानदाने माई समाज बंजारा समाज माई गोरमाटी आदि माई शक्ती। वा रे। सेवा भायान जन्मेन लाई। लाई, लाई, लाई। लाई। हाव। अब देखो। हावे। लाई तो लाई, वेला काई पडाई? काई? काई वेला पडे? हाव। बंजारा माई। कतरा घोळ हुयो। वा। अहो। हावनी। आबा बोलता बोलता तमार माहिती करता हमार सामने एक महाराज आब गुजरगो। हाव। जेर नाम समाधान महाराज। हावनी। तम सामळे हुयो कोई तो। हाव। सामळे नी? हाव। ते समाधान महाराज एक कवी, माती कमी वयर 32 वर्षेरो छोरा आचो, सुंदर बोलेवाळो मनक्या, बोलता बोलता रात भरो भजन कीदो। हाव। परबाती जातू जातू नायकेर घर चा पीलदो। वा रे। वर्ष पदे किरण ढोलकेवाळो तो हेन र। हाव। छोरा आंग जारो तो चा कोप हाते माईच, कोप हाते माईती मुंडेन लगत लगत जागेप चलेगो। जागेप रेगो रे। जागेप चलेगो, जागेप। सवारे तेरवीच महाराज। सवारे कार्यक्रम होत जारो जो। हाव। का केरच? काईच। येर भरोसे करन झोकेती सेवा भाव वर्णन करतानी जीवन बितावतानी जायरच। वा, वा, वा। हा। हावे। पुनाळो छेनी, पुनाळो छेनी। मारी याडी बंजारान पाई रे। वा। सात पिढी माई दिवा लगाई रे। मारी देवी बंजारान पाई रे। सात पिढी माई दिवा लगाई। मारी याडी बंजारान पाई रे। सात पिढी माई दिवा लगाई। मारी याडी बंजारान पाई रे। सात पिढी माई दिवो लगाई। सात पिढी माई दिवो लगाई। वा, वा, वा। हा। हावे। गोरमाटी समाजेन ध्यान दो महाराज। हावे। एक कोनी। दी कोनी। दी कोनी। हाव। तीन कोनी। वा। सात पिढी खानदान दिवो बाळते आये। वा, वा, वा। सात पिढी। सात पिढी। सात पिढी खानदान दिवो बाळते बाळते आये, साती पिढी सेवा भायार जन्म हिदोचा। हाव। अतरा भाग्यवान लोक छा आपण। अतरा सोपा कोनी आये भगवान। हा। हावे। अब कहा? देख नी। अतरा वेळा कहा पडे भा? कहा पडे? काई कारण? काई कारण? काई भी असो। हाव। मारी याडी बंजारान पाई रे। सात पिढी माई दिवो लगाई। हा। मारी याडी बंजारान पाई रे। सात पिढी माई दिवो लगाई। काही बना चलेगे दीपाना। काही वेळा भगवान। मारी देवी बंजारान पाई रे। मारी याडी बंजारान पाई रे। काळू नायक, हाव। घासू नायक, वा। हीरा नायक, हाव। रामजी नायक, वा। कई नायक दिवो बाळते बाळते आये। वा, वा, वा। आबी सेवा भायार आंगेर तिसरी पिढीती वात लारो छू। हाव। वात कळरी छ नी? हाव, कळच न, का कळेनी? कळच छे ना? हाव। सेवा भायार आंग तिसरी पिढीती। वा रे। काळू नायक, अन ध्यान दो याडियो। वा। एम गुड रस अतरा भारी याडी भेनेनु करता। हाव, छेनी महाराज। की आपणे ये बापेर बापे माई वेला कतरा पडेच। हाव। आपणे बापेर या, जे बाप सेवा भाया याडीम कतरा वेला पडेच। हावे। धर्मणी कोनी। वो विषय निकळेवाळोच महाराज। ओर लारेती। हावे। आप लोक कती केरेच महाराज? काई केरे? काई केर नाही? हावे। सेवा भाया महादेव अवतार। देख नी, केरे छेनी। कच नी? वार्षिक भजना केरे छेनी महाराज। कोई भजना कच सेवा भाया कृष्णेर अवतार। कृष्णेर अवतार। कोई हाय नो केरे। हाव, केरे छेनी। पण वात तथ्य लागणो। हाव। पॉइंटेर रेणो। वा रे। अन वात सिद्धांतेर रेणो। रेणो। की केरो जको। वा, वा, वा। हा? सेवा भाया नेमका भीमा, कृष्णेर अवतार कही जावच। हावे। अक सेवा भाया नेमका कृष्णेर अवतार छ, महादेव। महादेव छ। केरोच नेमका। हाव। अन कृष्णेर क्या तो काहीतरी आधार रेणो। वा, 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 रेणो। महादेव क्या तो आधार रेणो। आधार रेणो, बगैर आधारे जमेनी महाराज। सात देवी आई का, सात देवी। हाव। हा। सात देवी आई। जना महाराज मन वाटो काही प्रश्न मारो कोईतरी के। हाव। वा। सात देवी आई, सात देवी। आई। सात देवी गोळी किती कच? वा, वा। सात देवी आई। आई। अब सात देवी केरेच। हा। पण सात देवी कोण र? कोण र? सात देवीर नाम काई र? कुणसी देवी र वो? कुणसी देवी र? हो। सात देवीर नाम काई? नाम तो वेणु नी महाराज। सात देवी कुणसी? बगैर नामेर थोडी वेणु। नाम तो वेणु नी। हा। अब मन जसं पट्टा द्यावा असं बोलता असं बोलून जावं महाराज। वा, वा, वा। हा, मन जत्रा केता जत्रा केन जायचं, हा। समाजन केन जाय महाराज। हो। मारी याडी बंजारान पाई रे। वा। मारी याडी बंजारान पाई रे। काळू नायक चालन जावो। आदि माया रे वन सहारो। मारी देवी बंजारान पाई रे। शायर महाराज। हावनी। आप तांडो वेगो नवीन। हाव। अन म वेगो नवीन। देखला। हा। हाव। आप कनाई देखो नी। वेदनी। अब एकांदी तांडे माई बोडी वळान लावच। हा, लावच नी महाराज। तांडे माई। हा, बोडी वळान तो लावच नी। समजा आतेती उदगीरेर एकांदी छोरी वळान लियाय। हा, लियाय। छोरी सुंदर छ। आओ। छोरी नाके मोढे आच। हा, रूपवान छ। रूपवान छ। हाव रे। हळदेर गाठ छ। वा, वा, वा। नाक मोढो आचो छ। देख नी। वळान लियाय। लियाय। ये तांडे माई। ये तांडे माई। ये तांडे माई लियाय। हाओ। अब वो छोरीन। हा। काई कळेनी। काई कळच महाराज, नवीन रच रे वो। मनचा तांडो छ कसो बा। आओ। वोन ससरो कळेनी। हा, सासू कळेनी महाराज। सासू केणु तो काम करणु। हा, मान जाणो। ससरो केणु तो वात मान जाणो महाराज। जेठ केणु तो वात मान जाणो। हातेम जाये पाणी ले जान, जे सासू के नेवत में हाई काम करतो कर ले। हा, कर लेणो कराचे। ओन कच बोडी। वा, वा, नवीन रच महाराज वो। हा। हावे। जसो खेळ छ मारो। हाव, उई बी मिना दी मिना देखत झो। हावे। वसो खेळ छ मारो। बादेम झोक होता आज बजू उई बी। अतरा सोपारी छेनी। हावे। वा। हावनी। अब म कोण छू? हा, तू बोडी छी महाराज। उदगिरीती लाय तोन वळा दाणी आज। हावे। रात भरे करता। हा, बोडी छी महाराज। म छू बोडी। हा, ये बेठे जो कोण ससर समोर रे। हे एवढी री सासू। वरे लार नणंद बेठी महाराज। देवर पुरे एवढी बेठे वागडा एक कोपरा। हावे। हे माहिती खूब बचेरच चुकून बज भाग। जो। हावे। येर माहिती परले कडेन जायर। हाव, जायर छ। हा। हावे। अब ये म काई खूब बोल जो मन काई कळ रो कोनी। हा, तोन कळ छनी। थांब नी जरा। कहा कळेन तोन कळ छनी। अब बाया मंड जायर बादे माई। हावे। अब तवा मेल दच मन क्या? हावे। बाई तवा मेल दच। मेल दच। अन तवा तब को तो याडी भेन बाटी शेकच। हा, बाटी शेकच। काचे तवा बाटी सकेनी। हा, सकेनी महाराज। तवा जर गरम वेगो। हावे। पच बाटी सकच। बाटी सकवी छन बळे बी लग जावच पच। बाटी बळच महाराज। हावे। अब ये माई। हाव। अब कुकु बाटी बळावचो। हावे। अन कुतु कुकु शेकाव तमार हातेम छ। ते काची खावाळे छो। अब सुरुवात वेगीच। हा, वेगी। अब म तो नवीन, तांडो नवीन। हाव। पण तरी बी। वा। अब कसो काय वच काई नी देखा सुरुवात महाराज। आवनी, आवनी। फक्त टाइम काय जो मन केदाव, कतरा मिनिटे रोज आधा घंटा बोलेर छ। 20 मिनिट, हा, हानु केते जाव नी, पण 20 मिनिट वेगे काय? 30 मिनिट, पण माझ्या 5-7 मिनिट वेगे, बोललो छु नी। हा। आजो, हा, म्हणजे तम केते हमेन कळ जाव। वारी। आजो, हा, करता बरे भाईयो, वा। का केरच? काळू नायकेर वात वेगी। हाव। आणि काळू नायकेर एक बाई छ। हावे। काळू नायकेर बाई छ। हा। आणि बाई कंती कोईतरी छिट्टा रे वाचना कुकाई संसार वच। वा, वा, वा। घणो गुड विषय साहेब, हा? हावे। ध्यान देन सांभळो। सांभळो छो। असो विषय छ, हाव। प्रमाण सहित छ, वा। भोकनी वात छे, काई काई वात छे। हा, कोनी रे? सामान काई वात छे। हाव। संतेर आधार छ, लखन वात छ। वा, वा। आणि वात तमेन कोई के कोनी बी। हाव। युट्यूब केर जो आज केन जाय आज महाराज। वा, वा, वा। कारण हावे। म बी कोनी। कोनी। दुकान बी आची आमेली जो सकाळची बरे भाईयो। वा, वा, वा। करतानी एकच। हा। मज पामराशी का केतने म घणो मोटो छेनी। हा, कोनी रे? धीरे धीरे जारे से रे दन। गोर फरो रे जंगल खोराना। मारी याडी बंजाराना। हा, हा। हो, करन बरे भाईयो। वा। का एक याडी भेने करता एक आनंदेर दन छ। हावनी। करता एक छोटोसो गीत बोले आवाज। हा, बोल। एक गीत बोल मेलो जको। वारी। की आजेरो दन काईच भा। हा, मळेनी रे, सवार मळेनी। अहो, याडी बेनेनु सारिंग केरो छु, स्वर्ग फोर्ग उच छेज नी। हा, याच छ। हट। हावे। उच काई छेनी, येतेच कर। येतेच भर। आताच। वा, वा। ए घरेम बाप छ, हावे। उ तारो भगवान छ। वारी। वो याडी छ, वो देवी छ, वा। भाई छ, साधू संत छ, गरज कती छे। छेनी। उच कोण देखो छ? आये वत कोण घेच महाराज? आता खाले याडीनेन गीतेम केमेली छ नी? हा वा। दी दने रे जीवनेम खालेणु पीलेणु। वा, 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 वा। खाए जाए नी एक, पिए जाए नी एक, जीवड़ा रो भरो जोगे जाए नी। आई। गीतेम कियो। वा, वा, वा। दी दनेर जीवनेम खालेणु पीलेणु। खालेणु पीलेणु। दी दनेर जीवनेम। हावे। खाए जाए नी एक, पिए जाए नी। ए जीवड़ा रो भरोसो के जाए नी। के जाए नी। वा, वा। खरं ना? हावे। एक याडी करता गीत बोलू छु। हावे। आजेरो दन कसोच करतानी। हा। हा। हावे। काळे आभाळेमा चांदा चळगळे छ काळे। वा, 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 वा। आभाळेमा चांदा चळगळे छ। याडियो घणे गीत लावू मन नवीन नवीन। हाव। मन धंदो ऊच। तोन काई काम छ महाराज? हाव। ऊच काम छनी। हाव। का? वा। लय सरीकी वात। हावनी। म एक लारे गीत काढो सावित्रा जोडे माई। हाव। वीरा कडक वंजाव रे तावडो। तावडो छ। कोई सांभळे होतो। हाव, सांभळे। वीरा 12 मासारो मारो भुरिया। भुरिया छ। वीरा घालू का मेलू रे सासरो छ, बाई घालताणी आजो अंग मायरो छ। खूब वायरल हियो। वा री। खूब लोक दिटे होन। आओ। अब नवीन काढे आजी। वा री। काई की याडी? काई? काळे आभाळेम चांदाच। आंधळ करोच काळे। वा। ए आभाळेम चांदो झळकरोच। सेवा भायारो मुंडो मळकरोच सेवा। ए भायारो मुंडो मळकरोच। भगवान। कारण हमार प्रेमी अनिल भ्या क्लासमेट। मगर श्याम आगो बाबू। हाव, तुकाराम डिगरे बाबू। अनिल भ्या, अनिल नायक साहेब समोती। वा। 51 रुपयार आशीर्वाद। हाव। धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। अरे। का आनंद रे त्यांचे हो। हाव, आज केनी घर ध्यान कोनी आरो। हा, आप कसेन ध्यान आलो महाराज? आज केनी काई घरे चिंता छेनी। हाव। स्वर्ग हात वेगो। वा रे। आज रमेर जागा छ। हाव। आज रमेर जागा छ। ई जागा छ रे। हा। वा, वा। का? हाव। एक लारे कोते तो। हाव। आणि याडीनेन किते बोल मेली छ। बोली रे। याडीनेन। बोली। किते बोली? काई बोली रे? तोन मन आयो बोलावा। बोल, बोल। याडी की, तोन मन आयो बलावा। घडी एक रमू ये। तोन मन वीरा बलावे। घडी एक रमू ये। वीरा रूप मा दिनी भगवाने। वा, दिनी रे। घडी एक रमू कहा की? कहा की? आता रम लेणो। आता रमणो महाराज। डीजे कोनी। डीजे न जाणू रे। आता रमणो। हो। ई रमेर जागा छ। वा, वा, वा। जनाई भजन वेजाय। आवे। सारी कार्यक्रम वेजाय। देख नी। 2, 3, पहाटेर 4 कानी वाज। हो। ओ टेमेन आजी बी दी, चार, पाच डोकरी डाकरी लेता मन रमणच जायू। वा रे वा। तोन रमेरोज काम छ महाराज। हाव। खोटो कोनी? हाव। अरे गोरमाटीची। देख नी। हा। हाव। मारा यूट्यूब देखो पक्का रमण जाणो मस्त लोक नाम ना रे जावच करतानी। वा रे वा। हमार माऊली केला इसरो को कार्यक्रम म्हणजे, हाव। हा, टाइम वेगो करतानी। का? हाव। हा, हा, अभी गीत मोटो तो पण आप कट करू चुका के टाइम वेगो। हमार लक्ष्मण भैया चव्हाण। हाव। ये हमार चव्हाण साहेब समुती 51 रुपयार आशीर्वाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हा। सती सामंतार आशीर्वाद। वा रे। हा, अतरा केतो बेरे भाई, आत कार्यक्रम पूर्णविराम दूचू। आतेर तम नियोजन आंगेर केवाळो छो। सुंदर विषय अत्यंत तमेन कळ रवे तो मस्त बोलन जाय वाळो छो। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। हेलो। हॅलो। वा, वा, वा। हा। सुंदर असे टप्पार माई कार्यक्रम चालू छ। मस्त चालूच महाराज। अबेताणी। हा, हा। बुलंद तो बुलंद आवाज। वा, वा, वा। बंजारा गायक हमारो। हा। हा। लगाड, लगाड साहेब रात। कोनी का? विठ्ठल महाराजेन जत्रा केतु आवचु के दिनो। हावा। गम्मत अस। कस? जन्मेन आय जको मनक्या चुकीरो पुतळा छ। हावा नी, चुकताच। जीवने महान मनक्यार गलती व्हे सोई। हा, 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 मार्ग दिकाय नी। मार्ग मळे नी। हावा। हर वाते कोई भी करू। हा, हा। सोपी नव। नव। भजन करेन जाणो। हा, हा। सोपा नव। नव। बातू रमेन जाणो। सोपा नव। सरपंच वेणो। सोपा नव। आमदार वेणो। सोपा नव। उजी काय को? हाव नी। साटान जाणो। सोपा नव। मुकादम हेणो। सोपा नव। खेत कमाणो। सोपा नव। वाया करणो। सोपा नव। उजी काय रेगो? कूट खाणू सोपा नव। हाव ने, पुटो दुखोच नी रोती। हा महाराज। हा। बापू पौरारे वाळो, कहा खारो पिटाळो, रुडी आजो, आजो रे। रुडी, रुडी आजो रे। बापू पौरारे वाळो, कहा खारो पिटाळो, रुडी, रुडी आजो रे। रावणी वाळो, रुडी, रुडी आजो रे। रावणी वाळो। धन्य केलो भायाना, वतन हमारो रेना, लोई पाणी रे रिश्ता। ओ मामा, लोई पाणी रे रिश्ता। आते मामा, मारू पुकार, रुडी आजो, आजो रे। रुडी, रुडी आजो रे। नरेरी की दोरे नारे, गंगा रोकन को धारे, असो कुणसो अवतार प्रभु। अरे हा, ए छोरा! तारे नामेर करू रे। ओ बा! रुडी, रुडी आजो रे, गावाडी वाळो, रुडी, रुडी आजो रे, गावाडी वाळो। काय केरोच भजन? आहा। किदो नरेरी नारे। वा वा। गंगार रोक नाको धारे, पिंडारा पुटेला रे। आहा। आवगे चोरे पिंडारा पुटेला रे। आवगे चोरे। मावत ताणी। हा। ए भगवान, हा। तार की लीला कळी काई? कळे नी। अरे MBBS हे सारू, हा। 12वी परीक्षा टक्केवारी होतो वच। वच। डॉक्टर के दिन के ना, राम राव चरणा बोना। साधु संत कीदे तारो। साधु संत कीदे रा। ए देख भजन। रुडी, रुडी आजो रे, गावाडी वाळो, रुडी आजो रे, गावाडी वाळो। वामन टीकाराम चव्हाण, मै चव्हाण छू बेना। मस्त छे। वा, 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 वा। मस्त छो आत्या। कोनी काय? हा। ओ मार भाऊ समती 51 रुपया पारितोषिक आयो। नामदेव सोमला चव्हाण, देख विला। पार्टी तार जोरे करीस। मार काका समती 101 रुपया पारितोषिक आयो। हा। संभाजी शिवाजी हरसिंग चव्हाण, चव्हाण कंपनी। निवड्या यार महाराज तू। हो। बिनविरोध निवड्या। ए छोरा, जेन डॉक्टर के दिने। वा, वा, वा। शिक्षणेर पत्तो छेनी। हाव नी। जेर नामेर उपरे आजेरो कार्यक्रम छ। छ, छ, छ। वो देवीरो भक्त, हा, हा। विषय बी आसो दिने छो। हा, हा। अरे दोई वाते हम आज बडरी, तम काई लान मार नसीबेन घाले वियो। अब हम कुण बापड़ी वान कुण बाई हाळ छो शेवटेन, कोनी माटी केन किया? कोनी तमे दोई माटी सरीक माटी बला मिले। महाराज हानू छे यू। तमेन रुवेम निदाण काढो केरेस, गचप रुवेम निदाण काढो। तम हाबरी टेम धाचर कोशिश करो मत। हाव। कोनी रे? हा। येन जरा देख, येर जरा आवाज कमी करो। हा। गमत काई छ रे? येरो कोनी वोरो। वात अस। हा। वात अस। हा। एक नंबर वात को विठ्ठल महाराज। हा, बराबर। मानू छु म। हा। खरो तो खरोच केवाळो मनक्या छु। हा, वाले। खोटो वियो तो हाई वात खोट केवाळो छु म। बराबर। जे आपणे नजरे मुंडाक जा मेले जको आकळान केळो। केळो। हाव नी। काळू नायकेन एक छोरा हुओ। हा। जेर नाम को? कशेन आयचो? जेवण करेन आयचो? घर भेटेन जारी जित्ता सो ठीक राहायचा। रामजी नायक। हावा। रामजी नायकेन एक छोरा याळो छे। हा, हा। पण काळू नायकेन, हा। काळू नायकेन परसराम महाराज, हा। एक छोरा हुयो। हा। कोनी का? वा। पण अब रामजी नायके कंती हमेन मालम छे, अब काळू नायकेर काई काई भा। वा, वा, वा। हाव नी। काई जप तप कीधो, हा। काई ढोर छेळी चराय, हाव हमार कन छेनी। छेनी का तमार ने स्टेज पर ते हुडी हेट मारो। छेनी रे, हमार कन छेनी। छेनी। हम रामजी नायकेर जन्म किया। हा। कुकु जन्म वियो। वियो। काई काई वर प्रॉपर्टी छे। हा। वाया कुकु वियो। वियो। मस्त बणावळो छु म बी। हाव नी। हाव बी विषय आचो छे। हा। पण म देवे मुंडा घुबरन खोटो कोनी केवाळो की वो हमार आडणीमा वात छेनी। छेनी। हा। वा। म वाचोई कोनती। हा। बळजबरीतीच काई मस्का उकळून आत बेटे जको 7, 8, 10 महाराज आमेलेस। हा। गप तमासो देख रे गण्या। हा। गणेश महाराज आणि विठ्ठल महाराज काई करस। ये एरियाम घणे भजन करीत महाराज तोन मालम छे का? हाव नी? हा एरिया म्हणजे सोपान हो, बराबर। पोती मात्रीच वात निकळ री छे। हा। भीमा नायक, हा। रामजी नायक, वा। काळू नायक, हा। काळू नायकेर बाप। हा। काय रे? हरी नायक। हा। अन वर बापेर नाम मोहना नायक। अब मोहना नायक केरो वत्तेती मस्त विषय हमार महाराज केवाळो छे। हा। कोनी का अंग एक लोक कोई कोई रे, सभ्य आपण उत्पत्तीच कस। हा। एवढी कसे राय? हा हो नी। महाराज एक वात को। काय क्यो? आपण कृष्णेर छा। हा। काई शिवेर नाम नी आज। वा, वा, वा। आपणो छच काई को। हा हो नी। महाराज, ये वाते अनमोल छे मनके। हाव नी। म गर्वेती कोनी केवाळो, देवे मुंडा घुबरन केवाळो मनक्या छु। मालम येतोच क्यों? क्यों, क्यों? म ढेर वयेती जरा खांडी चार दी वरस मोटो यू मन तो वाटच। हा। पण वाते जे लाभ मेली जकोच केळो। हाव नी। जे लाभी कोनती जको केवाळो जा। दुनियामा केरे तारो चेहरा। जगेमो केरे तारो चेहरा। दुनियामो केरे तारो चेहरा। ए पासो छेनी छेनी पक्षीना। छेनी वेले वेले माधुरी। बेटा जको मन भरन विषय सांभळो। हावा। सांभळो। दुनियामा केरी थारो छेनी। छेनी रे। पशु छेनी, पक्षी छेनी, हा। झाड छेनी, वेल छेनी। हा। छेनी सूर्य चांद भी छेनी। छेनी रे दुनियामा। सूर्य छेनी। हा। चंद्र छेनी। छेनी। तारांगण छेनी। छेनी। कोनी का? हा रे। आ म छु। हा। बरमेवाळो मनक्या। अरे वा। अभी कुकु वच जको तोन कुचु विरा। हाव नी। चारी वाडी छरा धुंदकारा। ओ नाम केरे निराकार दुनिया। दुनिया में। ए भिया, चारी वाडी दिसरे अंधारो। हरिभक्त परायण गणपती राठोड भजनी मंडळ जानापूर तांडा, ये मारे गुरु माऊली सामुती 51 रुपयारो पारितोषिक आयो। अब गमत अस। हावनी। वो लेन, लेन, लेन छोड दिने। आल वंदून बी मालम छ, घुसो कतो गायमाळ तांडे लोकू नाचच माटी, केन सेनच मालम छ। हावनी, विषयम घुसो तो गायमाळ तांडे लोक जावच, केन सेनच मालम छ वंदून। हा? हावा। हा। कोई का? हा। कोई छेनी। छेनी। चंद्र छेनी, तारा छेनी, तारांगण छेनी, सूर्य छेनी। छेनी। चारी वडी धुंदकार छ, केरी आकार छेनी। वा, वा। पण काई वेगो? काई वेगो? काळ कसो छ, काळ कसो? ए तो फकत देखा जला छ। सारी जल दुनिया मेरे। सांभळ ना, काईच छेनी। वा। फक्त एक चीज छ। काई? एक चीज छ। हा। तारो मारो उदाहरण जर देर विये, हा। प्रमाण देन भजन करणू लागिये। वा, वा, वा। हानू कोनी जम। जम कोनी। कोनी का? हावा। अब महाराज केरो, महाराजेरो बरोबर छ, आपण चूक कोनी लगाड रे। हावा। बिचारो 600 किलोमीटरेती आमेलो छ, एक भगवानेर नामेरो छंद छ, सेवा भाया होना सद्बुद्धि देणो, हावा। आचो रेणो। वा, वा। हमार माहिती देखता देखता जे दाड हमार समाधान महाराजेरो निधन हुओ, हा, हा। वदन मारो कार्यक्रम चालू रे, रातेरे 12 वाजता मन फोन आयो। वा, वा। केरो, हा। ज्ञानेश्वर महाराजेरो गणेश, हा। समाधान डगर गो रे के लागो आज। हावा। आणि हमार परबाती ओवडी जमावरच। हावा। रातभरो भजन करून दो पर 12 लोगू पर काऊ को। वा, वा, वा। जन मन परबातीरे 10:30न फोन आवगो, हानू हानू चलेगो। हावा। सुखी रखाड भगवान। हा, हा। ई बेटो जको आवडा जन समुदाय। हा। कोई दवाळीर मारी याडी भेनी आमेली छ। आमेली छ। काबाड कष्ट करेवाळो मारो, हा। समाज छ। हा। आज हमारे, हा। चव्हाण सरे सरीक जको छुट्टी ले मेले छ, आज शाळा जान जेन हजर हेर छ, हा। वो छुट्टी ले मेले छ। वाह। कोई मुंबई पुनाती थांब मेले छ, आजेरो कार्यक्रम हेगो तो सवार रवाना हेवाळो छ। वेवाळ छ। सेन सुखी रखाड, हा, हा। हाई भगवाने कन प्रार्थना मांगेर छ। हा। पण कतीच काई छेनी, फक्त काई रे? हा। जेन पवन केरे छा, वा, वा, वा। जेन पाणी केरे छा, हा, हा, हा। सारी, हा। जलचर र, जलचर। धने केळो भगवान कोई वेत कोनी धरणीन। लगा, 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 भिंगरी बोल। चारी वडी भरो जल थर। मानव छेनी, प्राणी छेनी, छे ओत भेन। वाह, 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 बहुत बढ़िया। भूतलेर उपरिया भरो वेरो राय। वाह। सत्य देखो तो पाणी रे। अब काय करिए बाबा। अब काय करिए हीरा। धने केळूर देखो न, पाणीर माई वेती जेन कांजी कच भेन। अब तम के लग जाओ महाराज। हा। हाई कू यो। वा, वा। आपण एक रांदण भरन मेलदा रांदण। मेलदा छा। वन उपसा मत करो। हा वा। निर्मळ छाणन पाणी भर नाको। हा, हा। ओम कांजी निकळस। हा, निर्माण कत्ते ती वचू। ही जीवन छ। हा। ही? हा, जीवन छ। जीवन छ। हा। अब हमार महाराज के लागो। हा। हमार दीपा महाराज भी बड़ो होशियार छ ना। हा, भजन करीच महाराज, सोपात काय? हावनी पछे। हा। बराबर। भजन करीच, बरोबर लगायच गे। बराबर आवत लगायच महाराज। वरले तिन्ही देवेन कसेन भजरेचो के लागो, वनून काय वाटोच, गण्या परत जावच कोण दीपा महाराज। हा। वा, वा। माथे पर लटाव करके बड़ा मार। हा, वा। बराबर। हमारो महाराज केरो विठ्ठल महाराज। हा। मार सरीक दी बेस जाच का सासी विठ्ठल महाराज गण्यान। हा, वा, बराबर। खायन खुराक लागे जना जनावर आचो रच रे। हाव नी। बराबर चिकणो चट पडो तो नी रो। हाव नी। हा, वा। तम देखो। हा। तमेन जर देखेर विया। हा। विनोद करे सोई भजन छेनी, विनोद करे सोई। हा, छेनी। हाकिमी छ न हमेन बरकावन लगाड दियो विषय देन। हा। एक एक, एक एक उठ। काई बोले कोनी रे, काई आज वंदुन। वा। कि म बरकारे हुबरेन। हाय केरेच लोक, आप जमरो कोनी पेनार खेळ। हा। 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 पेनारी साकी कोनी जमती ती, आप भजन वेगो। वेगो। पेना साकी क जना, साकी केवाळो क। हा। रामेर सीता रावण लेगो जना, ये हुकार्या रतो ते, हुकार्या। हा, वा भाई वा। हा, हा, वा भाई वा कोनी। हा। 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 ओर कामच। हा। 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 उ केवाळो केऊ करनी। हा। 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 पटिया। वा। कोईच रे नी। हा नी। कोईच रे नी। वा। रे नी। छन काई वेगो महाराज? हा वा। जलाशय माई। वा रे वा। जलाशयम एक धन्य केळो भेन, जलाशयम कमळ उत्पन्न वेन। हा, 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 हा। पाणी माईती तेट चढाले। पाणी माईती तेट चढाले। जगेम जर पेलवेल निर्माण भिया भेन, जेर नाम कमळ कच दीपा महाराज वोन। बोल भाई बोल। पाणी माईती वाटे झाले, झाले, पाणी माईती वाटे झाले। तार भाव भजनच छेनी। ए, बारक्या। चमक मत, चमक मत, तारो छुनी बा। आपण जरा होटो सरको डिले पड जाय। नानक्या सोच काई रे? बाजू वसम। हाव नी? हा। हमार महाराज केजू, हा, हा। विठ्ठल महाराज केजू। हा बा। एक बाई उदगिरेती लाय। लाय, लाय। बोडी लाय रे। लाय, लाय। अब वन काई मालम छे? हा बा। महाराज केजू ने। हा। वन काई मालम छेनी। छेनी। हा। सासू क जकोच काम करणू। करणू। ससुरो क जकोच मानणू। मानणू। वन काई मालम छेनी, सिटी माई रेवाळ बोडी। हा वने। वन सासू काई केला? हा, हा। बेटा, आओ। दाडो निकळे आयो। हा। ठाम घसा नाकी। हा, हा। हा, आंघोळी करा नाकी। वा। ठाम घस नाकी। वा। आणि ठामे मारी खरकोटो पाणी ओलडी मा। हा, जमा कर नाकी। ओलडीम जमा। हा, कर नाकी। कर मेली। हा, वा। जना ऊ काई कच? हा। बेटा। आओ। पिंकू। हा, हा। बेटा, हाई पाणी के लागो, मनक्या देखन रेवणू। हा, कोई मनक्या ना आए तो रेवणू के लागो। ऊ काई केला? हा, मनक्या सासू काई केला? हा। बेटा, हा, हा। हाई पाणी मनक्या देखन रेवणू। म्हणजे केर वात काई सासू आचो की। हा। बेटा, तेन आपणे घर मुंडा गेन वाट छे। हा बा। हमार नायकेसरी को आये। आये। मनक्या देखन पाणी रेवणू। नायक नेटका सगाईन जारो। जारो। असे कपडा घाल मेलो, इस्त्री करन, धोती भग घालन। वा। बोडी खिडकी माईन देखच री। हा वा। मार सासू कीच क लागो। हा। मनक्या देखन पाणी। हा। वटाई वल्डी खरकटन दिनी नायकेर डिलेप। वा रे वा, रंगपंचमीच। हा वा। हा? हा। कोनी का? हा। का छू? देख नी। जतेताणी विचार आमले माई नी। आई नी। जतेताणी सद्बुद्धी लागे नी। हा, हा। जतेताणी, हा, सद्विवेक बुद्धी लागे नी। लागे नी। संगत आज घडे नी जतुणी मनक्या। हा, हा। मनक्या बळे नी। बळे नी। नाना। हा। तार वा आयो छ का? फुटो राव। आता वा आयो छ का? लाजेन तो काय? फुटो राव। हियो कोणती? उद्या। मरगो ठार। तारेपेक्षा डोकरा अंगच। हा। अवघड छे भाई। हा? कवडा खेळ छे। हा, घणो मोटो खेळ छे। हा। हा। मे मीना रोज खानपीन तयार रतो। हा। उद्या। बापू, तूच मार मुंडा बेटो छे का? लक्ष्मण भाऊ चव्हाण ओर समती 51 रुपया। मार विनोद करे, मारो न विठ्ठल महाराजरो कार्यक्रम दोई भाईरो सारखोच बिन काही। हा बने। अब वो कम ज्यादा हेते रे, वो विषय वेगळो छू। हा बा। पण हम विनोद करेवाळ मनक्या छा, तमेन जर केनी स्पर्श वेगो तो दुःख मत मानजो। हा, हा। आणि रीस करन हमेन भांडजो मत बा। वा, वा। कोनी का? हा बा। का? हा। जतेताणी तम हमेन साथ। हा। वो गणेश हसरे मने हसाड रे। बराबर। अब तो 70-80 वर्ष डोकरा वाया हो कोनी के भासो कोन तो काई करे महाराज? अरे ई डोकरा सामू देखरो जना ऊ केरोज मार काई वाटचू दे चश्मा काढ। सोंग छनी रे अंदर मुंडा। कोनी का? जनपद वो टाइम है ना काई वेगो? काई वेगो? हा? दुनियाम कोण छ? दुनियामा प्रभु बिना कोण हितकारी रे बंजारा। हरी बिना कोण हितकारी रे। 12 छ कोम। बोल भाई बोल। कतरी? 12। 12 म्हणजे दी दिकावाळी कोनी। हा बा। एक बुड्यान छ, हा, हा, एक। एक शेंडान छ। वा, वा, वा। अष्ट पाकोळी कच ओन, अष्ट पाकोळी। हा बा। कोनी का? वा, वा। तोन कूचू म काई काई खेळ छ जो। हा, हा। हा? हा, हा। जेन अष्ट पाकोळीरो कमाल हुओ महाराज। हा, हा। अष्ट पाकोळी म्हणजे पेलो दिशान नाम पडो, दिशान नाम। आठ दिशा कुणशी कुणशी? हा। शाळा शिकोची काई? ई शिकमेलो छे, LLB हेमेलीस महाराज। केर? उदे वर पडलेर। LLB म्हणजे काई भानगड छ? तोन LLB लांग फांग कळेनी? हा, हा। लोह लोखंडाला भारोभार। शिक्षण मोठो छ। मस्त शिक्षण छ रो। पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर। ईशान। रंग छेनी, रूप छेनी, छेनी हात पग। मुंडा पडो रे गानी वाहन। ए तीन टांगी आटू। हा। आटू। मार तीन टांगी आटूच के लागो। के लागो? ताबडेम पडो इसु, 600 किलोमीटर कसेन आयचा? मस्तच वरून चाले तर। लक्झरीन ओव्हरटेक करच कची। हा। आपणो आपणो बरगाडो एक सुदो छेनी चाले जा। हा। वन कशन काई केरो छू काई तमार आदेम क मदेम बिचारो। अरे क्यों तो हमें ना, तमे ये मोटी लक्झरी के लागो, हा। दोई लक्झरी टेकडान जर चढू तो बुर्र को निकळ जाऊं के लागो। अरे चाली जुपी किदो पण उई खजावणू झाड तो नादेम दोई भी मत लागो सो तम। हा। वन छ वर नंबर छ। हा, हा। वन दिया जाम, वा, वा। बदलेम छेनी। हा, हा। पण वात अस। हा, हा। वात अस। कस? आपणो अवसान कमी। हा, हा। आपणो बोल कमी। कमी। आपण नानक्यापणेती लेले म्हणून डगर जाणो। हाव रे, हाव रे। कस्य नाही उठरत लोकन धडकच मारेन दे। वा रे, वा रे। कस्य नाही उठरत लोकन धडक। हाव। अरे गुंडी काढन चाले तो लोक मुंडो पकडन छातीम बुकी मारन लगाडे लगाड रेच रे। हाव। बराबर। किती रेवण लागच। हा। अन मन काय कच मन भुलागो तांडो। तांडो। मग काय केरो? हा, हा। मनचू तांडा मको वर रोडेन सकाळ को मको नागलगाम रोडेन काय नाही, मन काय कस। अबे कार्यक्रम कर करन मग येंडो उकळा मग मनचू तांडेन। हाव रे, हाव रे। ये असो आटो बला मेलते काय? आता वो फाटा पान ई चले जारो आंगो ओडी। म केरो येन मालम येच नाही, ऊ वाटा फाटा पकड सरळ जारो उजी। हमके होटो फार। हाव। शाने को बुलावून दरवाजा गिराव। वा, वा, वा। देख मार भाई। हा, पण जेने रंग छेनी, छेनी। जेन रूप छेनी, छेनी। जेन हा, हा। गंध छेनी, वा, वा। जेन गोद छेनी, छेनी। जेन हात छेनी, छेनी। जेन टांग छेनी, छेनी। ऊ म्हणजे? हा। बरं मग। ए, अबेच कमतोर नाम तू। कोणी, कोणी? अबेच कोणी आरो? हा, हा। हा, कधी खेळ मत करेस तू। हा, हावनी, हावनी। मुंडा अवस्थार माई पडोच। वा। छेनी रे याडी, छेनी वन बाप। ए, बोल, बोल। हा, हा। एकलो तो हारी आयरा बाप। ए। दिलेली तो ए हरी बिना कुणारी ते गारे रा। हरी बिना कुणारी ते गारे रे बंजारा। ए हरी बिना कुणारी ते गारे रा। करण पप्पू नामदेव चव्हाण, मंचा तांडा, या हमार भाऊ सामती 51 रुपया, भीमराव नामदेव चव्हाण, ओ बंधू राजे सामती सुद्धा मंचा तांडा 51-51 रुपयार पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हवा। करण काय हो? असो मनक्या छ। हा, हा। छेनी वन याडी। छेनी। छेनी वन बापा। वा, वा, वा। छेनी वन भाई। हा, हा। छेनी वन भेन। भेन। छेनी वन गण। छेनी वन गोत। आसो मनक्या, हा, सेरे अंग तयार हुवो। वा, वा। कारण शास्त्र केरोच भिन, म कोनी केरो। हाव नी, शास्त्र। आत मोठमोठे पंडित छ, वाच वाचन बेटेच। हा वा। वात जर खरी ये तोच खर केरो। हा वा। खोट ये तो खोट केरो महाराज। बराबर। कोनी का? हा वा। म ई प्रश्न केपरे घाल्याळो कोनी। विठ्ठल महाराजेन आवो जको ऊ लेणु। हा वा। बराबर। म आवो जको म लियू। लियू, लियू। पण जना हमारे, हा, दोईर माईर काई सहमत छ। हा, हा। खर छ खोट छ। हा। पण भानगडे करन ले मा भजन वेनी। वेनी, वेनी। भजन जत्रा प्रामाणिक बोलीस, वा, वा, वा। जत्रा बेस सकोलेम जाईस, हा, वत्रा ज्ञान मळस। मळच। हा। हा, हा। नी तो अबई बोललेरो, निकळ जारो, काई बोलेरो, हा, तांडेवाळ छडारो, वा, हनु रिशेती जारो, येन भजन्या केनी, घर छोडू। हाव नी। घर छोडेर छेनी। छेनी। हावा। विचारेर घेवाण देवाण छी। हा, हा। ई धन संपत्तीर घेवाण देवाण नव। नव। ई विचारेर घेवाण देवाण छे, विचारेर घेवाण देवाण। हरी मारो सुतो रो घेरे निंदेमा, हरी मारो सुतो रे। हरी मारो सुतो रे। निवांतेम छ। हा। हा? हा। पण आस अवस्था छ। हा। कोनी का? वा। घेरी निंदेम छ। हा, हा। प्रशांत मंगल सेवा मंडप डेकोरेशन। वा, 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 वा। सेवा भाया, येन उजी चार गामेर सपारी ज्यादा दे देस। आणि माईक सिस्टीम असंच लायस तार पगू पडाचा। वा, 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 वा। कधी कधी असे वेला छ रे, पार रोप दे रे चिटल महाराज। हा, वा। एक तांडो असो गटायो भादरे उरो हमेन। हा, वा। दीज माईक लामेले, हा, हा। सुतळी लामेले, माईन पार बांधन दोरी लगाड मेले, मेले हेट। काय वेलाच मको मन 12,000 कसेन दिने, तमार सत्यानाश, हमारी 1500 लगान माईक ला। हा, हा। बराबर छ। अतरा वेला छ रे भजन्यामा। पण आता एक वात छ। हा। दीपा महाराज, हा, लाजेर छे, शर्मेर छेनी। वा, वा। 5 वर्ष सरपंच रिये। रिये। 5 वर्ष आमदार रिये। रिये। 5 वर्ष खासदार रिये। रिये। 5 वर्ष मुख्यमंत्री रिये। रिये। 5 वर्ष प्रधानमंत्री रिये। रिये। 5 वर्ष राष्ट्रपती रिये। वा, वा। पण जते ताणी सूर्य चंद्र तारा छे, हा, जते ताणी हमारे ये बेटे जको गुरु माऊली, वा, वा, वा। जत्रा भजन करी चोंदूर नाम रे आलो छ। आज समाधान चलेगो। हा, वा। अरे यूट्यूब पे जते ताणी सूर्य चंद्र तारा छे, वते लगू गाज गो। वते ताणी। हा, चलेगो। मूर्ती काई काई काम कर मेली छ। हा, वा। वरो कधीतरी ई ठेवाच। महाराज, पण एक काम कर नी। काय? ओ जे वैलेन हुबे चोंदून आदे आदे दुचुक फरक ओंदून। फर्रेच रे, फर्रेच। ए उला, मन पिसा पिसार काई कमत। तोन काय करायचे, पण हमेन चावच नी बापू। हाव नी। तू एक काम सडक नाको मंदिर म्हणजे तारो हे जात कोई भी। पण हमारो काय केला बा? हा, तू एक मंदिर एक काम सडक नाको तारो हो जात, पण अरे बात बांध मेले चा तर दुसरो काम मन कत्ती दियाळ छा बे, एक बार बांध लिदे तुम्हार कत्ती बंदाळ छा। हावनी, हावनी। कोनी का? हा? हा। आता तमारेच परिसरेम कने शिकत छ, राजा डापकान कोई सोयरा वे तो मंदिर म बांध मेलो छु। हा। राजा डापकान बंडू महाराजेर तांडेर मायरो काम म अब करन आयो छु, 20 बी दन हिवे कोणती घरन जान। तमेन वाटे महाराज भजनच करच के मंदिर बी बांधच। अबे मन भगवान बणायच वसो इल्या। वा वा, तोन घणो आचो बणायच भगवान। अरे मार अतरा हीरो कोई छे? तार अतरा काळो कोई छे? पब्लिकेम देखो कोई छ काई आसो मनक्या छ काई, काढ दो मन तम। हाव नी? ए विल्या। हा, हा, ताती भलामा आचो। अरे भलामा कसोई रे दे। हा। मोठमोठे ते काचो कर्याळो गनिया छी। मस्त छी, मस्त। हा। हा। बळदेन जर खर्चाटे आवगी टांगेम भर नाको। हा, हा, वा। अंगूठा फुटको कचकच कुटो रुये मोना। हा। लगाड दो। वा, वा, वा। आचो कर्याळो गनिया छी। मस्त छी, मस्त। अरे आसो चुकरन बे एक वेळा म कनाई जाऊनी। हा। चलो गो मुंबईन। कसेन? फरेन बे। मस्त गो। फरेन चलो गो। हा बा। म मार मुन फरेन मन कनाई मालम छे, मन कडो गिडो करा। हा, हा। बाप रे, काई मुंबई छ। हा बा। हनु हेट जान देतो तो टोपी पड जास। पण भीतेन मुंडी लगाडे टोपी पडेन तो कुई। हा, नी, पडच नी। घण बेती देखे रो। हा बा। कसे टोपी पडत? पडे नी। मने वाटो हनु केरेच मुक देख न जाणू। हा, बरो। चले गो मा। हा, हा। कनाई फरेन मालम छे। हा। जेन चुई पाटी केरेचा नी। हाव नी, हाव नी। हा? मुंबई। चुई पाटी रे, जुई। हा। चुई को। हा। जुई पाटी। जुई पाटीन जान हुबरगो। हुबरगो। हुबरगो म। हा। वो तो काई सावरिया। हा। भेळ। हा वा। भेळ खालदे। खालदे। हाय उबर। उबर। मार पुटेलारेन माधुरी दीक्षित जारी। अरे बाप रे। अबे हीरो छू नी। मस्त हीरो छे। तू घणो खास हीरो छे त्या। मार पुटेलारेन ऊ जारी। जारी। जारी जना म हुबो हुबो। हा। अन रोवरी। रोवरी। म केला का रोवरी ये, मको यार काई वेला छोटो फरन दिटो काई? हा। मार सामू देखले तो रोयला। हाव नी, गोरो दीप दिकाय लागो। गोरो दीप दिकाय लागो नी तू। अरे कोनी रे। जना ऊ काई कच मना? हाव नी। मको काई वेगो तोन रोयन? काई वेगो? काई गणेश महाराज केला गो, यूट्यूब देखन असो सुंदर हीरो सोबत वाया करती। उद्या। आय म केला गो का रोवरी छी वेंडी? हाव नी। 100 रुपया काढन के चप हातेम घाल दिनो रे। उद्या, उद्या। चप रे मको, एकांदी तू जर खटकीन म खटको तो ऊपर तो गाठ। कारण काळेर गरज छ। हाय जीवडा पुन्हा छेनी। जीवन मळो सोने सरीको। ए भाई, जीवन मळो सोने सरीको। कारण एक एक योनी कोटा कोटी फेरा, क्वचित लागे मानवाचा वारा। वारा। एक बार मनुष्यरो ओथारा मळो छ। हा। हाई मूर्ती पुन्हा देखावाळ कोनी। कोनी रे। हाई विनोद वेजाय। वेजाय। रात भरेरो भजन वेजाय। वेजाय। पण हाई, हा, अब लायू छ। वा वा। जो जागरे विये वत देखेन मररो छोंदून। हाव नी। असे वेजाय। हा। पण अत्री भली मूर्ती महादेवे सरीकी बेटी, सेवा भाया सरीकी मूर्ती बेटी, जगदंबा सरीकी मारी याडी बेटी छ। बेटी छ। जना वेळ काळे सेन छापो आवजाय, वो टाइमेन हाई दिकावळो शेवट। वा वा। मंचू तांडार माई गणेश महाराज, विठ्ठल महाराज, परसराम महाराज। हा, हा। हा, वा। हाई बोर्ड दकावळो छ। वा, वा, वा। ही मनक्या माती आड गेलेला, हा, ढगाड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। पण माती आड माती आड गेलेला मनुष्य पुन्हा दिसणार। पुन्हा दिसणार नाही। हा वा। हाई मूर्ती पुन्हा दिखावळा कोनी केताणी। हा। ये कार्यक्रमेरे रूपरेषार माई लक्ष्मण चव्हाण, मंचा तांडा, ये हमारे भाऊ सामुती 51 रुपया, विष्णू लहू चव्हाण, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। श्याम गुरुजी राठोड, मंचा तांडा, भाविक पंचायत समिती सदस्य उदगीर। अब उदगीर जिल्हा जगो छो न तमेन? हियो कोणती नी? अब तालुका छे नी? लातूर जिल्हामा उदगीर तालुकामा श्याम गुरुजी एक राठोड नाम। वा, वा, वा। 101रो दिनो बहुमान, वरो लेलू छू नाम। आहा! 101रो बहुमान दिनो, वरो लेलू छू नाम। सेवा भायान करू वंदन, सद्बुद्धी दे देवोन। हात जोडू छू तांडेवाळेन, मंचू नायक नगरीन। राम नामेरो चालो भजन, शब्द जाय वो हुकन। कारण हात जोडन, टाइमेरे अभावी। थोडसे को एक नवीन झिलकरीची, ती काही लागरो कोनी मेळ। चालेल, मस्त। तरी मस्त। कतराई का वेनी। हा। सेवा भाया, तू सद्बुद्धी देवाळो छी। वा, वा। कोनी का? हा। आत्रा बोलेन एकांदी शब्द हुग्गो विये, चुग्गो विये। बोलता बोलता शास्त्र शास्त्रेरो गलबला करच, शास्त्र शास्त्रेर चाडी करच, एकेम एक विषय रच, एकेम एक विषय रच। हा। तरी एकेन जत्रा मालम छ, जे एकेन घसान चालिया, ओतरी कोशिश करन कार्यक्रमेन थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नक्सल। गुणवंत किशन राठोड, रामघाट तांडा, 20 रुपये। अजित रमेश आडे, रामघाट तांडा, 20 रुपये। बाबू पुन्हा राठोड, 20 रुपये। शिवाजी पुन्हा राठोड।